냐미 빠스미 통츠포 바칸 도나 예토 바칸이 쪼미제니 나자모 परिचय बियाचुनि मुआमा राम शेखर ख वेकलन चुयाटौपट्टि चाहिँ धाङ्गो ठाउँपट्टि छो बाखै नाजुल छो बाख नेपालसम्म 1085 साले प्याव्या चुङपट्टि छपु फ्लाउ बाख ख निनादिसम बाख ताङ्गो बाख ठुक्न न्याका टाउडो द्वावे वन्यन छुइनाडिया अठेका जास दिस जे थगु सिस्टते छेल्थे कर्टिब केना ठनसा जु त्या लुखास टिसी फेर ठुकी चासा चक्टी दिस जे चक्टी न्यन सलाबिया घरपटे वासक निला उसी लुखाण्डन बुलु चक्टी फेरट जे तीज ग स्रोत हो सले न्यन गया टिसी ला या छप चुरट स्वागा कल अले न्यन याका जसुंग छुक मटी लुगा चुना दिया अथे माइ पेस्ट बाखा छप चुलेर गा मन गया चुना जे खवे खट्या छु बाखा स्वस्थान ला मखो ढोचले चा बिरसिका टोटा मैन्थ्या होला जे निलिपी मुफ्ता निला टया सिन्चा टुन्चा लाल हिरा राजकुमार राक्षस पिनुठ्यान जाउ दन्ती कथा मखो वला वानिफल वाकिमा पट्या युगे बखा जुलका युग हिथे बाखाइ ला टुटी खापा सट्टा हिल्दुङल बाखना चेतन बिया देश समाज राष्ट्र आदि भना यंकी कुटो हे फ्लाउ जुल उपदेश प्रेरणा नीति शिक्षा दु बाखा स्वयं मेका हल ठौकनै बाखाला मौलिक ज्ञान मनोवैज्ञानिक विश्लेषण दुगुजिमा अले जग बाखा थाल बाखा ट्रेको नुप अले निनि पिनिको नुव के चाका साला यंकीको गुण अर्थात रोचक रे बाखाइ विशेष जिंगल घरपट्टि छ लुक यात जी धाउ ख ब्याकपन ठठोम ठेचुङको चुरो छफुके साला सुमको चुन अले नवटा अझ बाख गठना चुएगुले जिन वे बिजाय नाच्नु ख गठना गुक्न चुए मालिरका जिनली सबिया उलमछि खुरे जान मुलुको गजागु बाख जुइ जिन नमना व चुरो सासा जित सुइजन निसा टाक डमके हाना ताल जी छु नक्स बि जोला तर छिन तया दिउथे खै मुखला तैदिछ सा निनिका उत्सुक जा जिन थया घरपट्टि स्वाँ चुरोट साल कोठे टोफीको कुम्पेकल चुरोट निलाङटी गड्डने हान निसा बल साल अले कुया नापाटो ठुट्ट चुरोट छाला वाछ त चक्टी नासिया बानका ठाटा फेट त महाभारत कनिमे पण्डित व्यास गद्दी फेट उठे अले ताल छि तयाडी थे मिले जी मुखका मिले न जी फो तैदिस जे उत्सुकतै छन् तीव्र कठुइ चंग खै छाला वाछ्या घरपट्टि थाल का निना दिस जिता जिन नापन कोठीका वटाल धाङ्गो टावा वे टले नुम पम्चा सियो पिनपिनी तले चुम्सन बगचमा हाको खाम ढका हुले बिहा टास बोइना सुपिन्छ न्यागोरे कान था धाङ्गो देश सेवक उपकारी ज्यान पास्क ना जाउ मखो वे मूल्य ताल अस्यो बानी वटा सक्ष्या मुसु ख छिरडुब्ले निसे उपद्रव जना कटा ह्याकिगुली पास केबे सुन्तला भौट्या आरो बखरा आमासी खुइगो चखौ बखौ स्या जुइगो वे नि जहा ढाना जु वो वहाँ छौ बिग्न या मुपेका वे नै थे पचे मुजु चा थौ टले जिम चा मेठा सुर्जमान सुबे म्या बिया छैको बनी गुटाके जन्त होला बाछरे बाजा गुनुनु ठेका पेट्रोल मार्क्स हलिलने डन्न ठिबले ट्वा छक्टी हे झझडाल फलचा लाटो गले चा झझलक मेचे जन्त जन फेटी व छप चुरोचे लियो मोस्पो ग्वाना इन गुमेशान ल कलाटा किर माप्ने कोटे सोट्न अनलिप जन्त नायके बेरफना वनी मापि वन चुन न्यापि चुन तला चुमे मचा ल्यासी ल्यामा बुराबुरी न जन्त सुएगाका ठट छै लुखा ड्वाउ कनेकुन डियटु व भोमुच पिटिप ल सक्स्या मिका पाजमेसन लुकुन छिका पिका लुकु खोइचम भोमुचे मय फुन जन्त नाया होया मोटर सीट न्यवेका चम ड्राइभर एटा मोटर स्टार या त आदेश ब्ल ड्राइभर कार ल स्टार या त स्टार न जुल परन्त मोटर न्याक्ट ठाकुल काचका छान ड्राइभर क्वाम या सोबले पेचा खचन पुक्चना चौक माग या सुते ड्राइभर फुइ सर्टिफिकेट सकले मोत्रे हे फुल जन्त वपि इटा मिटा कना भौमुचा पिकल लखि समय मय खया जन पाजमेस्या मफु वा कोचना लुकुचना तल पाजमेसे याउसी चुनाव खास गुम निल्थेना जन गुम खा ख्यौ कटे जन गबेर जाका ल्यासिम पिन्चे त शास्त्री नगाले बल्ल मेउ कार ठिके हल अलेटिन जन्त नायक सासला त छिसी मको टाङोला झाकाबा होट ट्विटिन सोया इटिटिका निला चंग गेचौ बाख फुटला बाख या आश्चर्य ज्यान मफुने टाङो या असो ख आपा दो से चुरो सपनी बिया दिस खलाबले चुरोठी सक्सक लगे जिगो चुरोट सलाई न्यन साला बिया घरपट्टि चुरोट च्याकल जिन छप च्याका वटाल गन्ठन धाङ्गो झाल्या चुना निला सुइचन जिते घरपट्टि स्वाट सारे या छुल्या मुल्या जुगले वे बाना हाई स्कुल टे यंगलो
अन्ना वही भ्या म त मास्टर टेट हेल्काले ना ह्याकी हो गब्ले मेचे नुकी तना मास्टर फेटिबले सुइकी हो गब्ले क्लास पास पे सकले मुका लुटी हुना मोलो नि सन पास पे हुना कोचित के द्वारसी कुन फिजसी नारायण जेठा हुनेको सक्सिया छर्क दाना जुनावेमा फुटमले वेको उसवे हो फुसा चेट वंग फुटमल न लागो उके ठके चाला मरि ढोबजी जना ने उनका सरासर छे ल्यावे हो द्वारसी छन् य मतलब इकारिस कुन न्या गोरा टांगैट न बिस्मती ख्वासीको बनाइङ ल बौकाय नप ख्वास ल न्यागोरे देखा दो ख्वासला निक यामा खाटे चंग पिचुको लोटे लख चुट्टुको चुला स्कोट न न्यामो पाम लिगा लोटे दियन त ल वकिल मोट छक खुसी छक आकाश छक पूजा या त टांगवा फुक्क सोइचन बौ म टाइम रेक सिलो बना मुट फक्क संको खख टांगो छकलाई अठेन निलो जब लुमारे खानी पाँच का मिके तिसना न्या गोरा जप या त तांगवे मो खक मिक टगलो वे मन पासपि नप फिजसी छन सुरस्त न ग्वा न ल चेट वंग फुटमली नप ब्या ब्या जुल जप नंगा बौमेसा मिक कन लोटे न्यामल मुरो लिफो सुत टांगो न अल मिक वाका सोबलेटिन खन टांगो ल खुशी पारी छन बौइ ख्वास छ अबेना निलात न नवा मुजम बौवन नोना अल ए पोस्तो थनवा दाहे सरका जिटा बिस जग ल्यावे टांगवन लिसबला बिका बे ठन्न वा बौम टम हिमी चल नापा सते बे डाना मोखगा खुसी लाट ना पाफे के अले जग आमकन वे बी दासेले बिका का ठनवा न्या गोरा चोके जुल जिपट्या मुजो पानी फ न्या गोरा खोला निल्ल जुल खुसी लाट ठुका पारी त बेमान ठीक जुल बाखा तैदिस न्याना चुनको दो जिन लिसबिया करपनी सुया साइफा वेगा चुरो सला कुपिट सुया हाना डाल टांगो निसर डुबले न्या गोरा मुन्ट मामला टांगो पिरो डुबले है मुर्गो टांगो दुको सिरगा वे बोम मियम कला मह थम है दुको सिया न बो मुरे व टांगो याक जुल उठा वे नुगो साफ खल उसान से वा मुर्गो उपद्र या मुल रफ खेफे न्यन लाइम जुसा उबले निसे रफी मिखा मुफल न्यागो जान नाय जिम सक्सिया टाउ खनिनिम जुल वंग बजार जाक लस्कर मुनाचन डेगै फले डरा निम सत्याग्रह स भाषण ब्याचन सकले पर्च छको लाटी जुना स्वामा अबीर सगं रुपे निम सत्याग्रह स टाउ ख कोठीक निनाचन भाषण कोमचान ब्ले पुलिस त पिखेर ग्वार वला मुसे डाठे मुनोट छाल ब्याल जुल निमेश त पुलिस जुन टांगै दन निम पुलिस जुना ठाना यंगल छारा स सत्याग्रह ते स्वामा सगं अबीर दुठे टांगै गेन स्वामा सगं अबीर दु याका छके कुन याका छके त या उटा बयान कल टांगो ठगो बयान टाल जे सत्याग्रह मखो सो पगडी पजने फे जुगले ग्वागवे न्याव यम जुग ख भाषण ब्याच पे मुसु जि सत्य मुसु जे भाषण न्याना जग चोरम ख स्वामा सग अबीर भजन फयगो सत्य ख टांगवे बयान पट्या मजो वो नाजामा मूल्य ख तेगो पुलिस विभाग के रेकर्ड दो उकि ग्वाट मुपि पुलिस स्टेशन उटा केर फेरिया त कारा बदमास छिम्ने त सु गन्डो छिमि गोमडो मिटिङ चुनि गन पम्पलेट आएको सुचु फडो हजुर जे छुया मस्यो जे भजन भेट ग्वागवे न्यावइम जे सत्य छुख मस्यो जाग्या टांग खवे खटाल वास्तव टांग छुया मस्यो राजनीति नागरिक हक मौलिक अधिकार जिन्दाबाद छुटाको छुया मस्यो वजको मुख अबले स्कुले हिसाब वंकीमा मास्टर माल अड्डे सुब्बा पल्टन या जर्नल कर्नेल पिन छया मस्यो टांग खव खटासा पट्या मजो भजन फै खजगला ना चोङली कोरान डाल मे काका जुको ख्वाय वचिस चुंक नासिवेके लाखमा चट वा ख्वेके पुलिस स्टेशन कसाय त एन टांग भजन फै खमटो अटो जुनाइका नेन दुख्न मार्सी जाके जाव खसिया कवाप निके हल आ टोटा छि जुलमखट हिठा मोटी तया ले टाटा जाव लाट्यङ कन ल भजन फै लुमंका बनी चाटके निसे टांगोया न्यवल तर पुलिस न छने म केर फेरि टांगोइ त फसार ल न्यटाल दावा फिए मफमे बेमान ओटा उठा ज्यान स्यान न्य प्यार जुल खसा मक्सा काल जुइ न्याल परन्तु छुरका काल जुगो मने लुया म जिटस्क छनबे बिन्ती टांगो पुलिस त बिन्ती त नापा खखौटा छन्त अले टोटा छ्वे सिल्ला छन ढाको दाबे छिम्ने त गन्डो ढाजगटा सुइका गन्चमा गजामा उल्जगटा सुब खानकी बि छन्त पुलिस स्टेशन लोभ केना हेकल नापा दिन अले ब्याकङ टा टांगो ढल नापा टा अले ड्यम मजा काठा पुलिस अफिसर त ब्याकङ उठ्चुक ज्या न्यनि वल नापा दिन अले जगटा मोडियङ क खय वइ मुक्त अले सत्य टा धरतरम टा बिन्ते नापा जित न्यनि वेक बिउ टांगो पट्या जुइके तया दिनीको मौका काल निगोटी जक सुन्य वेके खन पुलिस ठना न्यन का आटास सुसुन्यता सुसुदो ठुल्नेता टांगो इटमिट कन छुडा ल छ उसिसिया तल हजुर जे भजन भएट ग्वागवे जक न्यावइ मुख छुटा पुलिस आइ जिपिन प जागे जुल अले टांगो इट लाट ते छ सनिया मुजक लिक्ट छिट
उयो छफ से ल टम्प छ यखट पटी जोग अले टम्प जोगो ल फटी टांगुया लुक्चा लाटा टिकी मारे लुद्रिया ठे ल फटी 6 मिनेट सोफ्टी लेखन टांगुया लुक्चा लाना स्विफ्टी तक टांगुया त छुन मया स्वी छफ्टी नि मन च्वास गाल P15 से छफ्टी पटी थारक वन मच त साटवनी बले थे नेफ्टी निचेला छफ्टी लय प्रार नमुरन डाउसया न टोजी जुआवल 50 टके फे मुफ्त अले आबेसे हाल जि सत्याग्रह ख पुलिस सकले मुसमुस नि ल वइ ख्वा वा सुत उपटिका एसपी ताल नापाटो टासला उले कसा ने मालिवे मुखनी कारा सुनिता गोमडो इपि सुसु गुनगुनडो ता याक्न तांगो मिखटिसना टोन ताल नेता सु गोम मनु दो छुछु जायागो टका पासना टौ भ मेमेगु सामान त दुगो स्त्री बाकस छ सितुआइ डठी चुङ नाग डम्फो दुनी गाम या सोटना दैगु दो चाचा प्लेस्टेसन नाग डम्फो ठुन तर ट्वाइ डठी लाना ट्वाहा दरिद्र खण्डिया चुङ फुया हा मोटिगु दिने मोरो अनि मन नाग याउसे चोम वो नाग फुना हल्टा व खेन्या व मुस्या पालो लाबा छेला समय बजी जोलन तया अले पञ्चरङ्गे कापा व याङगो पटा तया फुया हा मोसे मगा पेको न्याक ठना छेर गा न खजुल तर नाग कोप जे टले बिग्न जुइरगा ज्ञाना बुराटेसन छिए मुब्यो आ टांगवे बुने डम्फो सुजुल सदर जेल नेपाल ल्याम टेसन जल एकतन्त्र शासन पेन कपाला प्रजातन्त्र हेट ब्याक्क नेपामी आत्मा बिल क्रान्ति यात बिरटेको लाटुटी मन्त देश पक्टट शहीद जुल अले एकतन्त्र शासनीय इतिहास कोचाया नेपालले प्रजातन्त्र जन्म जुल ठुल्ला घरपटी ढागो दित न्यनसँग चुरस बट्टा चुरस सुआका चाक्ल अले जे मुसो नि लाटया बाखाला बान्हा टामा न्यायपिछ न चु बाखाइ त माउ गुण न दु थो बाखा छन अवश्य चुए किन्तु व ढाङ्गो ठाउँकने गनले अझै प्रक्रिया मनु खनि ढाङ्गो सांगो छा मला छिटो मागलो बाखा मखला एना व गन्चोमा ठया टलाइम लागि जिन्यना ठया टलाइम ख घरपटी मुसो नि ल जिगो नुले च्वास वन मुटो पिजलो सार छे लागि छो खन मुखु मरासे वासी नि टिसी दना चुर स्वा सासा तले ठाउन बाखा ठने कोचल बाखा कोचाक निना देउले छिपिन्ता यको सुबाडो बाखै बारे छिपिन छु प्रतिक्रिया दस चोया दिस